भोजपुरी में नारदी में ढेर लोग गावेला रामनाथ भाई, लेकिन जोड़ी बनाओ का आइडिया सबका लगा नहीं है। हम तो जहिया चाहे तो ये इनका संग जोड़ी हो जाए, लेकिन ने से ना बनाई ले कि हमारा लंगड़ा का हो। हम अपना लंगड़ा खातिर जी ही ले, वो हमारे बड़ भाई है, ओकरा बिना हम ना जी सके। मेन दिक्कत ही जे बा वो तो गइल अब अपना बेटी के विदाई करता है, लेकिन अरविंद सिंह अभियंता अजीत थलचल एक दूसरे के बिना अधूरा बारे। आई भोजपुरी के लास्ट जोड़ी बा, एक बाद फिर कोनो जोड़ी ना बने। यही से तारा लोग उतना फोकस ना करेला, लेकिन तारा खातिर माना नहीं के जहिया प्रोग्राम आई ना नहीं के हमारा तरफ से आ यही न गई है, बेटिए बन के गई है। हमारा हीरो हीरोइन वाला रोल अच्छा ना लगे। कलाकार के मालिक चाचा हमेशा उदार दिल के होकर के चाहे। तरह के लोग देखता बुझाओ कि ना भाई एक में दुनिया समा जाए, अभी ना कि द्वेष लेके मंच पर आवो। लोग देखता कि भाई तब बहुत ज्वलनशील टाइप के भाई, हमन के वो टाइप के ना है तरह बुझात हो। अच्छा केहू बा केहू के औकात बा भोजपुरी में, केहू मंच पर बैठल होके तरह से गो नहीं गावत होके आ तरह के बेटी कह दे, केहू के हिम्मत बा तरह के हम बेटी कह देनी तो हमनी भाइयों दे मुँह है। हम बेटी मजाक में ना कह देनी, तेरा बाबूजी के बोला के माला देनी है, भैया कहनी है काय करती तेरा वही घरे बुझ जाए के चाहे कि चाचा संगे गो नहीं गावत ना छोड़ ना वो बात है। उनका संग तो दू गो रिश्ता बा, उनकर मौसी हमार गर्लफ्रेंड रहली पहले, बाद में इनका बहन से हमारे भाई के बियाह हो गई। एक और मने के अब बुझत है तारा संगे हमारा कोनो दुगोला वाला तो कोनो बातें नहीं के। समय आई तो वो हो, लेकिन अभी नहीं के। आव कि अरे माई बाप खातिर से नूर अरे मंगिया में डाल के आई बानी जियत ओको जनमे निकाल के आई बाप खातिर से मंगिया में डाल के आई बानी जियत ओको जनमे निकाल कि माई बाप खातिर सनो हर मंगिया में डाल के आई बन जियत ऊपर जनमे निकाल के रमेश भैया हमारा नाक बाबू ए मनीषा ले लो, रह जा रह हो कलो रोक लगल अपन क्वालिटी देखा
मालिक चाचा ये बात ना जानत हो कब रमेश भैया जो हमारे बानी मालिक चाचा हमारा जीवन में बहुत अहम रोल बा यहाँ के। मनीषा तू ना जानत हो का जाना देखल हो तो हमारा अपन 2 गो बहन हम एगो भाई लेकिन यहाँ के चलते एगो हमारा औरी बहन भी है। एगो यहाँ के प्रोग्राम हम लिखौले रहे सिवान जिला में सुंदरी एगो गांव बा। वो गांव में वो लड़की के दादाजी के श्राद्ध में प्रोग्राम रहे और लड़की 3 बजे प्रोग्राम में आई हमारा के पैसा देवे खातिर। तो यहाँ के बताओ कि भैया एक भाई नहीं के अकेले बहन ही है। हम कहें कि जा आज के बाद ये हमार बहन ही है आ एक भाइयों रही तो अजीत हलचल नानू हो तू तेक आज सजीत हलचल भाई हमें आ मालिक चाचा ओकरा सैसन हमरा लगाव हो। राखी के दिन हम अपना बहन लोग से पहले राखी न बने सूत उठ के पहले सिवान जाइले पहले ओकरा से राखी बनवाइले आ तब आके अपना घरे अपना बहन लोग से राखी बनवाइले। हम अपना घर में कोनो भी नया काम करीले तो पूजा उजा पहले वो करेले। हमारे मेहरारू बारी बहन लोग बा मेहरारू हमरा खुद कही है कि पहले तुम पूजा करो आ के बाद हमारे घर के लोग पूजा करे। तो ई रमेश भैया के हमारा जीवन में बहुत बड़ योगदान बा। तो हमने के जेकरा के जन कह दे जा तन कह देने जा ओमे बनावटी बोल के कुछ नहीं खे आऊ हमरा के ब्याह समझ जनिया कि तरह के बेटी कह दे तो फिर कल से तरह के गाड़ी दे देब ना और तू बेटिए रहबुआ जीवन हमार कुछ कह दे ले ला काय कुछ कह दे वो हमारे मामा लागी वो कैसे कह दे वो हमारे मामा है। जनता होई उतरई रोई होई तरोई रोई बात तो होई रात दिन के जवन मन करे कोलाए राजा बिना दिल से तुवे दुल्हन से जवन मन करे कोलाए राजा बिना दिल से तुवे दुल्हन वाह अरे हल चल जीत तोहके अरे करो न माना गलती तोहार एमे नहीं खचारो
तरह के जगत धरौनी है। अरे हल चले अजीत तो हके कारा बनमाना गलती तोहार एमे नइखे चारो